बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जफ़र अली खोखर, प्रिंसिपल साइंटिस्ट एग्रोनॉमी वीट रिसर्च सेंटर सकरन। आबादगार भाइरनि लाइ कणिक जे हवाले सां हिकिड़ो ख़ासि पैगाम मां ॾियणु चाहींदुसि। त आबादगार भाइरो, हींअर असां इहो मशवरो ॾींदासीं त कणिक पोखण खां पहिरीं अॻुवाट रिथाबंदी या अॻुवाट तयारी। छो त अमूमन इहो ॾिठो वियो आहे त कणिक जो टाइम अची वेंदो आहे त उन खां पोइ असांजा हारी आबादगार उन जे लाइ सोचींदा आहिनि, तयारी कंदा आहिनि पिया। पर पहिरीं जेका अॻुवाट तयारी कजे उन में छा आहे त हिकिड़ो बजट जेको ख़र्चो आहे उहो मुख़्तसिर करिणो हूंदो आहे। त उन में छा आहे त ज़मीन जी तयारी लाइ उहो पहिरीं त इहो सोचे त असांखे ज़मीन एराज़ी घणी आहे, पहिरीं त एराज़ी तइ कजे। उन एराज़ी ते असांखे ख़र्चु कहिड़ो करिणो आहे, ट्रैक्टर हलाइणो आहे, उन ज़मीन जी तयारी करणी आहे, उन में हर हलाइणा आहिनि। उन खां पोइ उन जे लाइ कीमियाई भाण उनजो अॻुवाट बंदोबस्तु कजे, पाणी जो अॻुवाट बंदोबस्तु कजे। उन खां पोइ ॿिज सुठियुनि जिन्सुनि जो वठी अॻुवाट बंदोबस्तु कजे त जीअं वक़्तु अचे त असां टाइमली उहे शयूं सभु मौजूदु हुजूं त तॾहिं असां उहा वक़्ताइती शइ पोखे ऐं उनखे कामयाबु करे सघंदासीं। त उनजे लाइ इहा गुज़ारिश आहे त तव्हां सभ खां पहिरीं तव्हां अॻुवाट तयारी कयो, बंदोबस्तु कयो। उन खां पोइ ज़मीन जी तयारी जो ज़िक्र थी चुको आहे, पर मां इहो ॿुधाईंदुसि त कणिक मां बहितर पैदावार हासिलु करण लाइ ज़मीन जी पोखी, कणिक जी पोखी खां वेंदे लाभारे ताईं जेके बि कम काज आहिनि उहे जेकॾहिं वक़्ताइता कबा त फ़ी एकड़ पैदावार असांजी सुठी लहंदी। उन्हनि में ज़मीन जी तयारी पहिरीं सभ खां पहिरीं त ज़मीन जी चूंड। छो त असांजे पूरी सिंध में ज़मीन जा मुख़्तलिफ़ क़िस्म, किथे राइस बेल्ट आहे, किथे सारियूं थियनि थियूं, जीअं अपर सिंध आहे, लाड़काणो डिवीज़न, या लोअर सिंध में सारियूं थियनि थियूं। त उन में ज़मीन जी तयारी ते वधि में वधि तवजो ॾिजे। ज़मीन जी तयारी लाइ उनखे हर ॾिजनि। उन खां पोइ उन हर ॾेई लेवल ते वधि में वधि ध्यानु ॾिजे। लेवल छा आहे त जेकॾहिं ज़मीन जी असांजी लेवल बहितर न हूंदी त असांजो फ़सुलु किथे ॿुॾंदो त किथे सुकंदो। उनजे करे उन हर ॾेई ज़मीन जी ख़ूब तयारी कजे। ऐं ज़मीन जी चूंड जेका एराज़ी तव्हां वटि हुजे उनजे लाइ सुठी जेका ज़मीन आहे उहा कणिक जे लाइ तव्हां रखो। ऐं बाक़ी जेका हल्की ज़मीन बचे उन में तव्हां गाह वारा फ़सुल पोखियो, सायूं भाॼियूं पोखियो, या तेली बीज पोखियो। छो त कणिक असांजो अनाज वारो फ़सुलु आहे, उनजी असांखे खपत या खाद खुराक जे हवाले सां असांखे वधीक ज़रूरत पए थी। त सुठी ज़मीन जी चूंड तव्हां कणिक जे लाइ करे ऐं रखो, उनजी तयारी कयो। उन खां पोइ मौसम जो ॾिसो। ऐं मां इहो चवंदुसि त अल्हम्दुलिल्लाह हिन दफ़े मौसम सुठी शुरूआति थी आहे, सुठो साथ ॾिए पई। ऐं छो त कणिक खे थधि खपे, पोखण खां उनजे पचण ताईं जेको अरसो आहे उन ख़ासि करे जेको आहे फोटड़ो आहे, जर्मिनेशन आहे, वाध बीज आहे, उनजे लाइ कणिक खे थधि खपे। त हींअर शुरूआति सुठी थी वई आहे। मां सम्झां थो त अॻिते बि इहो असांजी मौसम साथ ॾींदी। उन में असां जेके बि सभु कमु कंदासीं, सभु अमल कंदासीं, उहे असांजा कामयाबु रहंदा ऐं असांजी पैदावार बहितर थींदी। त उन में असां इहो मशवरो ॾींदा आहियूं त जेकॾहिं ॾखिण सिंध आहे, छो त असां विच नवाबशाह ईअं सम्झो त सिंध जो सेंटर आहे। ॾखिण सिंध में जेके हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, ठट्टो, बद्दीन, इहे सभु जेके लोअर सिंध या ॾखिण सिंध अचे थी, जेकॾहिं मौसम सुठी आहे त उन में तव्हां भली 15 खां 20 अक्टूबर खां तव्हां पोखी कणिक जी शुरू करे सघो था। छो त कणिक जेकॾहिं अगाटी पोखबी, जेकॾहिं हींअर मौसम त बहितर आहे, जेकॾहिं गर्मी हुजे त पोइ उन में फ़ी एकड़ ॿिज जो मिक़दारु असांखे वधाइणो पवंदो। ॿिज जो मिक़दारु जेकॾहिं असां वधाईंदासीं त उन में असांखे फ़ी एकड़ ते ॿूटनि जो तइदादु पूरो मिलंदो ऐं असांजी पैदावार मुतासिर न थींदी। हूअं असां जेको सिफारिश कयूं था त जेकॾहिं नाड़ी कजे त उन में 50 किलो, जेकॾहिं गप छट कजे त उन में 60 किलो, ऐं जेकॾहिं तव्हां लेट थी वञो, नवंबर खां बि दिसंबर ते हलिया वञो त 65 खां 70 किलो ताईं ॿिज जो मिक़दारु तव्हां इस्तेमालु कयो त उन में असांजा ॿूटनि जो तइदादु बि मुकमिल मिलंदो ऐं असांजी पैदावार बि बहितर रहंदी। ऐं ॿियो ख़ासि करे आबादगारनि खे इहा गुज़ारिश आहे त असां वटि सिंध में 2 इदारा कमु कनि था कणिक ते। हिकिड़ो वीट रिसर्च सेंटर सकरन ऐं ॿियो नया टंडो जाम। कोशिशि करे उन जूं जेके जिन्सूं मंज़ूर थियल आहिनि उनजी पोखी कयो। असांजे सकरण जे इदारे जूं 13 जिन्सूं आहिनि, जिन में हींअर क़ाबिल तारीफ़ या जेके असांजा ज़मीनदार पोखनि था उन में TD1 आहे, सकरण 1 आहे, IV2 आहे, IV3 आहे, इमदाद 05 आहे, सिंधु 16 आहे ऐं बेनज़ीर आहे। इहे जेके 5-6 जिन्सूं आहिनि उहे तमामु बहितरीनु कामयाबु आहिनि, सुठी पैदावार ॾियनि थियूं ऐं उहे उन्हनि जो ॿिज बि सुठनि ज़मीनदारनि वटि मौजूदु आहे ऐं जेके रजिस्टर थियल इदारा आहिनि उन्हनि वटि मौजूदु आहे। कोशिशि कयो त ॿिज, चवंदा आहिनि ॿिज हुजे निज, कोशिशि करे तस्दीक थियल कंहिं इदारे वटां वीट रिसर्च सेंटर सकरण सां रुजू कयो। जेकॾहिं उते मौजूदु हूंदो तव्हांखे मिली वेंदो, न त तव्हांखे सजेस्ट कंदा, गाइड कंदा, मशवरो ॾींदा सही त तव्हां किथां हासिलु कयो ऐं सुठो ॿिज इस्तेमालु कयो। सुठे ॿिज सां इहो थींदो त असांजी फोटड़ो बि कणिक जो सुठो थींदो ऐं अॻिते असांजी पैदावार बि असांजी बहितर थींदी। ऐं उनखां अलावा जेकॾहिं पहिरीं नवंबर खां तव्हां पोखियो था त सुठी ज़मीन में कोशिशि करे नाड़ी कयो या खिरे ते पोख कयो। खिरे ते असांखे 2 फ़ाइदा थींदा। हिकु त असांखे पाणी जी बचति थींदी ऐं ॿियो असांजी फ़ी एकड़ पैदावार वधंदी। ऐं उनखां अलावा जेको ॿियो फ़सुलु आहे उनजी भेट में उहो असांखे 6 खां 7 ॾींहंनि में असांजो फ़सुलु बि पहिरीं पची तयारु थिए थो पियो। त कोशिशि करे जेका सुठी नरम ऐं लटासी ज़मीन आहे उन में नाड़ी कयो या खिरे जे ज़रिए कयो। बाक़ी जेका पकी या डंगाशी ज़मीन आहे उन में गप छट कयो। ख़ासि तौर ते सारियाल इलाइक़े में 0 टिलेज जे ज़रिए कणिक जी पोखी थिए थी पई। उन में बि हींअर 0 टिलेज अचण सां
इहो फ़ाइदो थियो आहे त उन में नवंबर में तक़रीबन सारियाल इलाइक़े में कणिक जी पोखी शुरू थी वञे पई। त उन में पोखी सां गॾोगॾु कीमियाई भाण जो जेको मिक़दारु थिए थो, बेसिल डोज़ शुरूआती, उहो बि ॾिनो वञे थो। त कोशिशि करे कीमियाई भाण ॾियण जे लाइ इहा सिफ़ारिश कबी त पहिरीं त तव्हां ज़मीन जी चकास करायो। ज़मीन जी चकास करण सां असांखे इहो मालूम थींदो त असांजे ज़मीन में कहिड़ी खुराक मौजूदु आहे ऐं असां हिन फसल खे कहिड़ो ऐं केतिरो भाण ॾियूं। आमतौर ते असां सिफ़ारिश कंदा आहियूं त 1.5 बोरी DAP, 3 बोरी यूरिया ऐं 1 बोरी पोटाश कणिक जे हिकु एकड़ खे ॾियणु खपे। उन खां अलावा ज़िंक आहे, सल्फर आहे, इहे ॿियूं जेके शयूं माइक्रो न्यूट्रिएंट्स जेके नंढा जुज़ा घुर्बल हूंदा आहिनि, उहे बि ॾियणा पवंदा आहिनि। त जेकॾहिं असां ज़मीन जी चकास कराईंदासीं त उन मां असांखे सही ख़बर पवंदी। जेकर अंदाज़े या धोखे ते असां कीमियाई भाण ॾींदासीं त उहो हिकिड़ो अजायो ख़र्चु थींदो, पैसे जो ज़्यान थींदो। बहितर आहे त ज़मीन जी चकास करायो, उन खां पोइ उन जी सिफ़ारिश ते तव्हां कीमियाई भाण जो इस्तेमालु कयो। ऐं कणिक खे पाणी तक़रीबन सिंध में जेके नहरी इलाइक़ा आहिनि उन्हनि खे 4 खां 5 या किथे 6 पाणी बि ॾिजनि था। ऐं सारियाल इलाइक़े में पाणी घटि हूंदो आहे, उन में ज़मीन में अॻुवाट जेको आहे सो मॉइस्चर या घिम मौजूदु हूंदी आहे, उते 2 या 3 पाणी ते पची कणिक तयारु थी वेंदी आहे। बाक़ी जेके ॿियूं लटाशियूं नरम ज़मीन आहे उन में 5 पाणी ते कणिक तयारु थिए थी पई। ऐं या वरी जेका वारियासी आहे, हल्की ज़मीन आहे, उन में किथे 6 पाणी बि अचनि था। पाणी ॾियण जे लाइ इहो तव्हां ज़हन में रखो त पाणी कणिक खे जेके नाज़ुक मरहला थियनि था उन ते ॾियो। उन में पहिरियों जेको पाणी आहे, पन ऐं पाड़ जॾहिं निकिरे थी त पहिरियों पाणी उन टाइम ते ॾियो। उन खां पोइ ॿियो पाणी जेको आहे जॾहिं कणिक ॿूड़ो ॿधे थी उन टाइम ते ॾियो। इहो वक़्फ़ो तक़रीबन 3 हफ़्ता या 21 ॾींहं थी थो। उन खां पोइ टियों पाणी जेको आहे बोटिंग स्टेज या जॾहिं ढिढो कणिक करे थी उन टाइम ते ॾिनो वञे। ऐं चोथों जेको पाणी आहे फ्लावरिंग, जॾहिं पॉलिनेशन या मेलाप थिए थो कणिक में मेल ऐं फीमेल नर ऐं मादी जो, उन टाइम ते ॾिनो वञे। ऐं 5जों पाणी मिल्की स्टेज, जॾहिं दाणे में खीर हूंदो आहे या दाणो ठहण जो अमल शुरू थिए थो या दाणो नरम हूंदो आहे या खीर जंहिंमें दाणे में निकिरी थो अचे, उन टाइम ते असांखे 5जों पाणी ॾियणो पवंदो। इहे जेके अहम जेके नाज़ुक मरहला आहिनि, इन्हनि ते पाणी ॾियण सां असांजो फसल बहितर थींदो। पाणी बि जेको आहे सो सही टाइम ते ईंदो, असांजी पैदावार बि मुतासिर न थी वेंदी। त इन जे लाइ असां इहे जेके सिफ़ारिशूं कयूं था त टाइम ते पाणी ॾियो, कीमियाई भाण ज़मीन चकास कराइण जी सिफ़ारिश मुताबिक़ ॾियो ऐं पोखी टाइम ते कयो। कोशिशि करे जेके असांजूं आगाटियूं जिन्सूं आहिनि उन्हनि में IV2 आहे, IV3 आहे, सिंधु 16 आहे, बेनज़ीर आहे ऐं इमदाद 05 आहे। इहे आगाटियूं जिन्सूं माना नवंबर में तव्हां पोखे सघो था। जेकॾहिं इतफ़ाक़ा लेट थी वञे डिसंबर में, त डिसंबर में असांजी पुराणी जिन्स आहे बहितरीन आहे, TJ 83 आहे, अनमोल 91 आहे, या ॿियनि इदारनि जूं बि हूंदियूं। त कोशिशि करे उहे जिन्सूं तव्हां डिसंबर में पोखे जेके लेट थी वञे। ऐं ॿी असांजी जेका TD1 आहे ऐं सेकंड 1 आहे, उहा थ्रू आउट सीज़न माना नवंबर खां डिसंबर जी 15 ते तव्हां पोखे सघो था। उहा जेकॾहिं आगाटी पोखींदो पैदावार बहितर ॾींदी, सुठी ॾींदी। जेकॾहिं तव्हां कंहिं हिसाब सां लेट थी वञो, देरि थी वञे तव्हांखे डिसंबर में पोखी कयो, त उन में जेके TD1 ऐं सेकंड 1 जेका आहे उहा सुठी पैदावार ॾींदी। लेट में तव्हां उहे ॿई जिन्सूं बि शामिल करे सघो था। उन खां अलावा TJ 83 ऐं अनमोल जो बि मां ज़िक्र कयो। इहे जिन्सूं जेके हथु करे कोशिशि कयो, छो त असांजा जेके इदारा कमु कनि था उहे सिंध जे माहौल, मौसम ऐं ज़मीन मुताबिक़ कनि था। कोशिशि करे सिंध जूं जिन्सूं पोखियो, पंहिंजी पैदावार वधायो। ॿाहिरां जेके जिन्सूं अचनि थियूं पंजाब खां या मुख़्तलिफ़ कंपनियुनि खां, उन में उहे ईअं सम्झो त ॿिज जेके आहिनि से बीमारियूं खणी था अचनि, उन्हनि खां अवॉइड कयो, उन्हनि खां परे रहो। उहे जिन्सूं वक़्ती तौर ते पैदावार ॾींदियूं, पर अॻिते हली असांजे जेके जिन्सूं आहिनि उन्हनि ते असरअंदाज़ थियनि थियूं। ऐं जेके बीमारी जेका रती जी बीमारी लॻे थी उहा उन्हनि जेके ॿाहिरियां जेके ॿिज अचनि था उन्हनि जे करे लॻे थी। त कोशिशि करे पंहिंजनि ॿिजनि खे, पंहिंजनि इदारनि जा जेके ॿिज आहिनि उन्हनि खे तरजीह ॾियो, उन्हनि जो जिन्सूं पोखियो, पंहिंजी फी एकड़ पैदावार वधायो। वक़्त ते तव्हां पाणी नाज़ुक मरहल ते ॾियो। कीमियाई भाण तव्हां पोखी वक़्तु जेको आहे DAP, पोटाश उहो ॾियो। उन खां पोइ यूरिया जेको आहे, यूरिया बि तक़रीबन 40 ॾींहंनि ताईं तव्हां ॾेई पंहिंजो ख़तमु कयो। उन खां पोइ जॾहिं दाणो ठहणु शुरू थिए थो, दाणे ठहण खां पोइ कीमियाई भाण ॾियण जो को बि फ़ाइदो कोन्हे को। त 40 या 45 ॾींहंनि ताईं तव्हां कीमियाई भाण ॾेई मुकमिल कयो। उन खां पोइ तव्हां पंहिंजे फसल जी देखभाल कंदा रहो। गंदगाह जा मसइला कणिक में तमामु घणा थियनि था। जेके गंदगाह आहिनि, असां ईअं चवंदा आहियूं त ग़ैर ज़रूरी या अणकोठिया महिमान आहिनि, उन्हनि खे वक़्ताइतो वक़्त सां उनखे ख़तमु कयो। उन्हनि खे वक़्त सां ख़तमु करण लाइ टाइम इहो हूंदो आहे त कणिक असां पोखींदा आहियूं, छटींदा आहियूं। उन खां पोइ जेकॾहिं 21 ॾींहंनि खां पोइ पाणी ॾींदा आहियूं त पोइ गंदगाह मुख़्तलिफ़ जेके असां निकिरी था अचनि। हिकिड़ा सन्हे पते वारा गंदगाह हूंदा आहिनि, ॿिया विकिरे पते वारा गंदगाह हूंदा आहिनि। उन्हनि जी सुञाणप करे पहिरें पाणी खां पोइ जीअं ज़मीन वट में अचे, कीमियाई गाह मार दवा जो कंहिं ज़रई माहिर खां सिफ़ारिश कराए, जीअं उनजी गंदगाह जी सुञाणप करे उन खां पोइ उन ते फ़ौरन स्प्रे कयो, जीअं उहे गंदगाह ख़तमु थी वञनि। जेकॾहिं टाइम सां तव्हां फुआरो न कंदो, गंदगाह ख़तमु न कंदो, त तव्हांजी पैदावार 20 खां 25% अञा बि 30% ताईं तव्हांजी पैदावार घटिजी सघे थी। इन जे करे कोशिशि करे गंदगाह बि वक़्त सिर ख़तमु कयो। ऐं उनखे जेका ज़हर कीमियाई ऐं जेको ज़हर तव्हां लॻायो था गाह मार दवा जो, उहो बि कंहिं सिफ़ारिश करे कंहिं सुठी कंपनी जी दवा लॻायो त जीअं गंदगाह मुकमिल ख़तमु थी वञे।
उन खां पोइ पाणी वक़्तनि पर वक़्तनि तव्हां ज़मीन खे चकर ॾींदा रहो, घुमंदा रहो, सुबुह शाम ॾिसो असांजो फसल ॿूटो जॾहिं पाणी घुरे तरह ॾियो, छो त मौसमी हालतुनि खे बि नज़र में रखिणो आहे। जेकॾहिं का बरसाति या बारिश पइजी वञे त उन में पाणी न ॾिबो, पर जॾहिं फसल असांजो घुरंदो उन टाइम ते पाणी ॾिबो। ख़ासि तौर ते असांजो 3 हफ़्तनि या 21 ॾींहंनि खां पोइ असांजो फसल पाणी घुरंदो आहे, उन टाइम ते ॾिजे। उन खां पोइ उनजी देखभाल माण्हू कंदो रहे, आख़िर ताईं जेके लाबारे ताईं जॾहिं कणिक पची तयारु थिए थी पई तेसि ताईं उनजी देखभाल माण्हू कंदो रहे। ऐं उन खां अलावा कोशिशि करे तव्हां ॿिज पंहिंजा पोखियो ऐं इहा कोशिशि कयो त तव्हां जेका सुठी जिनिस थिए थी उनजो ॿिज तव्हां पाण रखो, छो त ॿिज जा मसाला काफ़ी आहिनि। टाइम ते उहो ॿिज ज़मीनदार खे नथो पियो मिले, उनजे करे तव्हां सुठियूं जिनिसूं लॻायो, उन में जेका तव्हांखे पसंदि अचे, जेका सुठी पैदावार ॾिए, जेका तव्हां वटि कामयाबु रहे, त कोशिशि करे ईंदड़ साल जे लाइ तव्हां पंहिंजो ॿिज रखो। पंहिंजो ॿिज रखण सां इहो फ़ाइदो थींदो त तव्हांखे मार्केट जो जेको नाकारा ॿिज आहे उन खां तव्हां बची पवंदो ऐं पंहिंजे सुठे ॿिज सां तव्हांजी पैदावार बि वधंदी, फोटो बि सुठो थींदो। ऐं आख़िर ताईं जेकॾहिं कणिक पची तयारु थिए त उन खां उन टाइम ते तव्हांखे लाबारे जो बि ख़्यालु रखिणो आहे। कणिक पचे त उनखे घणी देरि ते न छॾियो, कणिक ज़मीन में पकल बीठी हूंदी त छणंदी ज़ियान थींदी या को जानवर नुक़सानु कंदा, उनखे वक़्ताइतो ज़मीन खे कणिक खे घुमी ॾिसी तव्हांजो फसल जेकॾहिं तयारु थियो आहे त उनखे वक़्ताइतो लाबारो करे उनखे सुकाए ऐं थ्रेशर करे उन खां पोइ तव्हां पंहिंजो घर जे में खाइण जे लाइ महफ़ूज़ करे रखो। ऐं जेकॾहिं वधीक कणिक आहे त तव्हां मार्केट में ॾेई सघो था। इन खां अलावा जेकॾहिं कणिक जे मामले में को बि मशवरो हुजे, ज़मीनदार खे पैगाम आहे त कणिक जे तहक़ीक़ाती इदारे सां रुजू करियो, उते असां साइंटिस्ट असांजा मौजूदु आहिनि। पोखी जे मामले में, कीमयाई बाण जे मामले में को बि मसइलो हूंदो, वैरायटी जे बारे में को बि इशू हूंदो त असां तव्हांजो फसल विज़िट कंदासीं, मशवरो ॾींदासीं। उनजे लाइ आबादगारनि खे इहो मशवरो आहे त कणिक जे तहक़ीक़ाती इदारनि जे हिदायतुनि ते अमल करे पंहिंजी फी एकड़ पैदावार वधाइनि।